संगवारी हो, देखा ना कैसे सरथे, बाहिर न धोना है और बर्तन भी मांजना है। और कपड़ा भी नहीं धुले, वो भी धोआना है फिर। जल्दी बताया था जवाब। बहुत कठिन सवाल है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कैसे आप मन सब? आशा करत हूँ कि सब बढ़िया होही। आज मैं नहा धो के रेडी हो गई हूँ और ब्लॉग बनाए बा। और चला पति देव जी करा कुछ सवाल पूछथन और मयारू करा। संगवारी हो, चला पति देव जी करा पूछथन कुछ सवाल, देखथन जानथे कि नहीं जवाब ओकर। ता चला मैं पूछूं तुम्हारे करा कुछ सवाल, ठीक है? तेरा जवाब बताइए। चला बतावा, छत्तीसगढ़ी पहेली, ठीक है? नानचुक टूरा कूद कूद के पार बांधे। तो संगवारी हो, देखथन जवाब मालूम है कि नहीं? ठीक है, चलो बतावा। का के सवाल है? नानचुक टूरा कूद कूद के पार बांधे। नानचुक टूरा कूद कूद के पार बांधे। कोतरी मछली। ऐसे कूदत रथे ना। तो पार बांधे ना, कूद कूद के पार बांधे। अच्छा। चला, चला बतावा। भारी हरजाना भुगते पड़ जाही, तो बाहिर ले धोएगा, मांजे धोए भी पड़ जाही। सवाल के जवाब नहीं जाएगा था। संगवारी हो, देखा ना कैसे सरथे, बाहिर न धोना है और बर्तन भी मांजना है। और कपड़ा भी नहीं धुले, वो भी धोआना है फिर। जल्दी बताया था जवाब। बहुत कठिन सवाल है। चला, चला बताया था जवाब। मोला तो एकर जवाब नहीं मालूम। तो संगवारी हो, आप मन ला कौन कौन ला एकर जवाब मालूम है, कमेंट करके जरूर बताइहा, और नहीं मालूम होही तो भी कमेंट करके जरूर बताइहा। तो संगवारी हो, आप मन ला हमर वीडियो कैसे लगथे, लाइक शेयर करके कमेंट करके जरूर बताइहा, और हमन ला सपोर्ट करा भाई, ताकि हमन भी आगे तक बढ़ जान, और आप मन के मया दुलार बनाए रखिहा, हमन भी आगे तक पहुँच जान। ठीक है, फिर जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। और कौन कौन ला एकर जवाब मालूम है, कमेंट करके जरूर बताइहा।